नमस्कार साथियों, आप देखना चालू कर सको मारवाड़ी न्यूज़ चैनल, कैमरामैन हरकेश के साथ। ओपन जी खबर मिले जी ठा पड़े रही है कि आज कभी खुशी कभी गम, एक बार नेगेटिव, एक बार पॉजिटिव। आप देख रहे हैं जालोर की मारवाड़ी न्यूज़ चैनल, कैमरामैन हरकेश के साथ। जालोर रे मांय डेली रोज अलग अलग आंकड़ा आवे रिया है, पण मैं डेली रोज बताऊं, कदे 2 वधिया, कदे 3 वधिया। और जालोर रे मांय ज्यादातर आ ई चीज देखवा ने मिली कि एक खातू का 4 और 5 बतावे रिया। 4-5 दिन पहला फिर खबर आई थी, उनमें 4 बताई है, करे कन 6 बतावे रिया। आज जो मोटी खबर आवे देखवा मिली, सुबह 10 बजे पहला पहला री खबर है, मारवाड़ी न्यूज़ चैनल में अपडेट देनी बहुत जरूरी है कि जितना भी लोग आवे रिया है, अण में मोटी चीज ऐसी मिली रही है कि जितना भी लोग आवे रिया है, वे सब अपने देशावर ती आवे रिया है। अगर आप भी देशावर ती आवे रिया है तो आपने मारवाड़ी न्यूज़ चैनल री आ ई अपील है कि आप चेकअप करावे ने आवो, अपनी बॉडी चेकअप करावो, अपने टोटल चीज मेडिकल चेकअप करावो, क्योंकि प्रवासी बंधु जितने आवे रिया, जितनी भी रिपोर्ट आई, उनमें 100 में ती 90% ऊपर लाई अपने प्रवासी बंधु, यानी कि थे आवे रिया हो तो चेकअप करावता हो नी, थे भरगीजन आवे रिया हो, तो पुलिस वाला पकड़ी पा, माने डॉक्टर पकड़ी, अण हारू भरगीजन नी आवणो। आप मेडिकल चेकअप करावो, पोती घरे आवो। सरकार भी आपने आवा रो ना नी दे रही है, बीजी सरकार कह रही है कि आप काम करो, चेकअप करावो, ताकि एक रे हाथे थी बीजो ने लेन तो नी मरो थे। थे एक रे तो मांय वे, बीजो ने लेन जाइयो। अण कारण ती मारवाड़ी न्यूज़ चैनल री आ ई अपील है कि आप कोई भी प्रवासी लोग आवे रिया है तो आप सोच समझे ने आवो, घरे आवो, आपरो घर है, आपरो परिवार है, माँ बाप हते, भाई बहन हारो हते, पूरो घर हते बैठो है, तो आप भी अठे आवणो जरूरी है। आ बात सिर्फ मारवाड़ी न्यूज़ चैनल तस्वीर माथे देखावणे कोण हारू जरूरी है कि अण चैनल माथे जितना भी मारवाड़ी प्रवासी बंधु जुड़िया है, सब लोग अण चैनल ने देखे रिया। और मने आज भी विश्वास है कि आप मारो चैनल जरूर देखे रिया। और आपने बहुत बहुत धन्यवाद है कि आप अण मुकाम तक मारवाड़ी न्यूज़ चैनल ने पहुंचाई, पूरी उम्मीद रे हाथे देखे रिया, पूरा जोर और जोश रे हाथे देखे रिया। और मोटी चीज आप एकला भी नी देखे रिया, आप काफी लोग मिले देखे रिया कि मारवाड़ी खबर पूरी आवे रही, अपडेट दे रिया। मने आपरे माथे विश्वास है, तो आपने भी मारे माथे पूरो विश्वास है। आप पूरी खबर देखता। आज आपने मोटी खबर बताओ, कभी खुशी कभी गम। अण हारू आपने पूरी अपडेट देनी चाहती हूँ कि आज जो कोरोना पॉजिटिव, पहला अपनी रिपोर्ट जोधपुर जाती मेडिकल चेकअप हारू, तो हमें जो सरकारी आदेश के बाद में पाली में कीधी, पाली मेडिकल री टीम वठा ती आवे थी चेकअप, पहला वठे जाती हारी रिपोर्ट जोधपुर, और हमें पाली में जाए। पाली री रिपोर्ट के मुताबिक जो देख लिया अपन खबर में अपन आज एक दिन के बाद 22 पॉजिटिव। ध्यान ती खबर में आपने बहुत जरूरी है, आपने पूरी विस्तार ती खबर बतावी कि कन जगह ती कतरा, कन जगह ती कतरा, पूरी अपडेट। अगर मारे चैनल में आप पहली बार आए हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, लाइक करजो, शेयर करजो और भी कमेंट जरूर करजो। कोई कमी पेशी हुई तो आप कमेंट जरूर करजो, आपरो पूरो हक है, पूरो अधिकार है। आप चैनल की सदस्यता ले लो रही है, आप चैनल ने सब्सक्राइब कर लो तो बहुत जरूरी है। अण खबर देनी बहुत जरूरी है कि आज राजस्थान रे मांय, जालोर जिला रे मांय एक खातू का 22 मरीज पॉजिटिव आवा रे बाद रे मांय पूरी अपडेट आपने दे दियो। पहलो सवाल होय आपने कि अण ती पहला एएनएम वाली आती सीकर वाली खबर, तो वा आज नेगेटिव आई पी। बहुत खुशी री बात होने मांय कि भाई जितनी भी हाली थी शिकायत काफी के एएनएम सीकर ती आई, अतरा भाई पूरो कॉलोनी बंद कीधी थी, मगर वा रिपोर्ट नेगेटिव आवा रे बाद रे मांय आज मोटी खबर वे वरना के रही कि 22 पॉजिटिव। गौर ती खबर में आपने पूरी विस्तार ती जानकारी देनी, कन कन जगह ती कतरा आया, ध्यान ती खबर जो। अगर चैनल माथे पहली बार आई है तो चैनल ने सब्सक्राइब कर दो, बीजी बार आई है तो कमेंट कर दो, तीजी बार आई है तो शेयर कर दो, और चौथी बार आई है तो आराम से देख जो। आपरो चैनल है मारवाड़ी न्यूज़ चैनल, कैमरामैन हरकेश के साथ आपने पूरी अपडेट दे दियो। मारवाड़ी न्यूज़ चैनल माथे सुबह ती पहले नंबर देखो, वागरा गांव ती जालोर डिस्ट्रिक्ट की पूरी खबर दे दियो आपने। ध्यान ती खबर नी, जालोर जिला की पूरी खबर, एक खातू का 22 मरीज आवा रे बाद में। अब वागरा ती देख रही है, एक मरीज है पॉजिटिव। वागरा बाद में मांडोली है, वागरा ती ओला पारे धके जाओ छे, पाछो और भी आवे रही है दो तीन गांव, पूरी लिस्ट में आपने एक एक अपडेट देनी चाहती हो। वागरा रे मांय एक, मांडोली रे मांय एक, बूटी कबला रे मांय एक, अने बाद में आपणे रायथल गांव रे मांय एक देखे रियो, जो रायथल में पहला भी आई थी खबर, और आज भी एक खबर आई। अने बाद में जसवंतपुरा रे मांय एक है, दो आई है, जसवंतपुरा रे मांय दो है, ध्यान रखना आपने पूरी खबर। और राजी का वास, जो आपणे हुंडा जी आवा जावा रोड है, वन रोड माथे राजी का वास गांव में, वन गांव में आवे देखे वटे तीन हाथों का, एक गांव में तीन, ऐसे प्रवासी लोग है। आप पूरे ध्यान गौर ती दीजो माथे। और मनोहर जी का वास, ये गांव पाड़े पाड़े चाहिए, और वटे भी एक है। अने बाद में जूनी बाली, भिनमाल, भिनमाल में भी दो आई है। अने बाद में आपने बता दियो भालनी, अने मांय भी देखो भिनमाल में गांव आई है, अने मांय भी दो है। अने बाद में सीधो अरना, अरना है सांचौर में। आप गौर ती पूरी खबर, अगर आपरे गांव में या खबर है तो आप पूरी विस्तार ती खबर और शेयर करजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो जरूर। और अने तीन, अने बाद में भेरा लकोड़ा बेरा में भी, अतः भी देख रही तो अतः भी एक है। अठे कलापुरा जसनपुरा रे मांय पहला भी खबर आई, आज भी खबर आई, वण में भी एक है। अने बाद में मेघवालों का वास में हियोणा। हियोणा आपणे जालोटी ने नजदीक ही छे, आ वायरे दीठा के अठे भी तो देखो मेघवाल समाज रे मांय एक आयु है, अने मांय एक है, अने बाद में महुआड़ा में एक है और रामचंद्र में एक होते है, पूरी डिटेल। अने मांय टोटल आपणे मिलावे जे एरिया 22 है। आ जानकारी रिपोर्ट रे हिसाब थी देखो, पाली री रिपोर्ट है, पहला जोधपुर जाती, हमें पाली में दीदी, अणती पहला 14 और 15 हाथ का आंकड़ो हालतो तो अलग ऊंचो नीचो। मने लागे कि जालोर में ग्रीन जोन तो पहला ऑरेंज जोन भी हो, ने हमें कोशिश करी रही है कि अगर अण हिसाब थी आंकड़ो आयो तो रेड जोन भी। अब पूरी तैयारी रहती देख रही है मारवाड़ी न्यूज़ चैनल, कैमरामैन हरकिशन के साथ। आप पूरी अपडेट देनी बहुत जरूरी है आपने, क्योंकि आप अगर चैनल माथे आवी रिया और चीज देख रही तो पूरी एक खातू का 22 मरीज मलवा रे बाद में हड़कंप मची, एक तो मनकों में आ हो गई। और ध्यान राखवा री बात आए कि आप भी बाहर नहीं जाणो, जितना भी प्रवासी लोग आवे, मारवाड़ी न्यूज़ चैनल आई अपील है कि आप घरे रहो और अड़ियो रू कोम वे तो बाहर आवो और अपनी पूरी बॉडी चेकअप कराइए, सवा घरे नहीं आवो। आप पूरे ध्यान रखजो, आपने वेर और भी जानकारी दियो। अगर अन्य हाथे हाथे वेर कोई आपणे गामड़े में भी एड़ी कोई खबर है, अपडेट है या एड़ी कोई घटना हुई रही है, तो आप मारवाड़ी न्यूज़ चैनल माथे बिल्कुल दे सको, आपने पूरो अधिकार है। और मारवाड़ी न्यूज़ चैनल का नंबर है 8000306491 6। ओम प्रकाश नाम है, आप पूरो ध्यान रखना। मारवाड़ी न्यूज़ चैनल जालोर जिला की कोई भी खबर हो, चाहे प्रदेश रे मांय हो, देश रे मांय, कठा री भी खबर हो, आप मारे चैनल माथे दे सको। कैमरामैन हरकिशन के साथ मारवाड़ी न्यूज़ जालोर।